आज कौन जन सुना नाइलो आज है राखी पूर्णिमा सत किलो तुम तुम भाई को राखी बांधी छ हाँ सतरे अरे मधु तुम कौन बांधी सुना नाइलो अरे मो सकाल राखी बांधी सारी मो सतरे हेलो अरे चाह तुम बांधी न ए बबली प्रथम को तुम राखी बांधी सारी मु तो बांधी छिलो हेली मु भी बांधी सारी सत कहूछ ना खाली सुनरा कौन की आम पाकुआड़े गले तुम भी देखी ना काली तो कहूले मो भाई को मु सर्वप्रथम राखी बांधीबी बांधीने से मन देखिल ना म सतरे से कुआड़े गले जमा देखा होनी मु भी देखली ना कौनी ए सुन ना हां ताको कहू ना खोजी के देखिबे ठीक अछि ए हेलो ता डाकी के देखु ना ए मां से कोन डाकी सुनबी तो डाकी देखबी तो कहला अले सुंदरी कुआड़े गला मां आज कौन कत कौन जोड़ा नहीं कर्म आज हूँ राखी पूर्णिमा टिके सजबाज डेरी से कौन है सज होता लो आज पड़ा राखी पूर्णिमा आ टिके सज हो कौन है अच्छा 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 अरे ए सांग कौन है तुम मैंने कौन राखी बांधी सारे आलो सत कह अरे कतार भूलानी है कान धरिकी हमको भूल मांगे जमार भी नुह अच्छा अरे ए सांग तुम मैंने कौन राखी बांधी सारी ए देखु ना मु कौन भाभी मो सांग मान मु आग राखी बांधि बोली मो भाई एबे जाई कोठी को जाई जे घर को फेरिनी अले जे मां हां तुम तो सब राखी बांधि नकिलो हाले सांग मो भाई एबे जाई घर को आसिनी ई मां ए मो भाई को टी खोजिला हेलो ए अपा हां देखु ना क्लास दिल देखो अले सतरे आसी बोधे देखु ना अरे हाँ तो अरे ए सांग माने ए देखो ना से बड़े मो भाई आसुची ए ताकू जमार भी कहबनी मो विषय रे ताकू तो आज कहबनी ठीक अछि ना आज से आसु आ मजा न चकेची ताले मो ना भी भाग्यश्री न अरे ए सांग चल मते तम पछपटे ले चेकी रखी दबो हेलो ताकू जमार भी कहबनी
କୋଉଠି ଅଛ ଅପା? ମୁଁ ଆସିଗଲିଣି ଅପା। ଏ ଭାଇ ଭଉଣୀ ତମେ କଣ ଏଇଠି କରୁଛ ଯେ ତମମାନେ ଅପା ସବୁ- ଅପା କରି ଡାକୁଛ? ହେଲେ ଭଉଣୀ ହଁ ତମମାନେ ସବୁ ଏଠି କଣ କରୁଛ? ଆମେ ତ ଖେଳିବା ପାଇଁ ଆସିଥିଲୁ। ଖେଳିବାକୁ ଆସିଥିଲ? ହଁ ତାହେଲେ ତ ମୋ ଅପା ବି ତମ ସହିତ ଖେଳିବାକୁ ଆସିଥିବ। ନାଇଁ ଭାଇ ଆସିନି ଅପା? ସେ ତମକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବାକୁ ଯାଇଥିଲା ତମକୁ ଦେଖିନ? ଆଲେ ହଁ ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି ଭାଇ। କି ତମମାନେ ଖେଳିବାକୁ ଆସିଛ? ସେ ତ ତମ ନିଜ ସାଙ୍ଗ ନା, ସେ ତମ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ଖେଳିବାକୁ ଆସିଥିବ। ଏ ଭାଇ ହଁ ତମକୁ ମୁଁ ମିଛ କୁହଛି, ମୁଁ ସତ କହିଦଉଛି ହେଲା, ତମ ପାଖରେ ନାହିଁ। ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ଯେ ତମେ ସତ କହୁଛ ବୋଲିକି? ତୋର ନିଜେ ଖୋଜି ଦେଖୁନ। ଆଲେ ହଁ ତାହେଲେ ତମେ ଏତେ ହସୁଛ କଣ ପାଇଁ? ଏ ଭାଇ କୁହ। ଆଜି ହେଲା ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା, ହସିବୁନି ତ କଣ କରିବୁ କି? ଆଚ୍ଛା ହଁ ତମ ମୁହଁରୁ ତ ସେ ହସ ଜଣା ପଡୁନି ଲୋ। କଣ ହସ ଜଣା ପଡୁଛି କି? ଏ ହଁ ତମ ମୁହଁ ହସରୁ ଜଣା ପଡୁଛି ତମେ ଚାରି ଭଉଣୀ ମିଶିକି ମୋ ପାଖକୁ ଏଠି କୋଉଠି ଛୁପେଇ ରଖିଛ। ଏ ଭାଇ କୁହ। ତାହେଲେ ତମେ ନିଜେ ଖୋଜି ଦେଖୁନ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ, ମତେ ନିଜେ ରାସ୍ତା ଦିଅ, ମୁଁ ନିଜେ ଖୋଜି ଅପାକୁ। ତାହେଲେ ଖୋଜ ଭଲସେ ହେଲା। ଠିକ ଅଛି। ଏ ଭାଇ ମୋ ହାତ ଛାଡ, ଅପା ମୋ ହାତ ଛାଡ କହୁଛି ନା। କାହିଁକି ଛାଡ଼ିବି ଅପା? ଛାଡ। ଏ ହଁ ଆଜି କହୁଥିଲ ତୁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ନା, ହଁ ଅପା। ହେଲେ ତୁ କୋଉଠି ଯାଇ ରହିଥିଲୁ କହିଲୁ? ଅପା ମୁଁ ଟିକେ ସେ ବଣ ଆଡ଼କୁ ଶିକାର ପାଇଁ ଯାଇଥିଲି, ଫେରିବାରେ ସମୟ ହେଇଗଲା। ଓ ଠିକ ଅଛି, ତୁ ଯୋଉଠିକୁ